अबू बकर भी जन्नत में, उमर भी जन्नत में, उस्मान भी जन्नत में। वो सोनो वली शेरे जली हक जो वली हैदर शेरे बबर फाते खैबर मानू त चवंदा ने हिन जमायत वारा अलीअ खे न मञींदा आहिनि, पर जखर जी जमायत अॼु अलीअ जे शान में ही प्रोग्राम करायो स्पेशल नमूने सां। हेड़ी जमायत आई खैरात फी सबीलिल्लाह थी। वाह जो वरी इश्तिहार खे सिंगारियो, वाह जो वरी नालो रखियो त शाने अली उल मुर्तजा शेरे खुदा। पंहिंजी माना त अलीअ जा हुबदार ही वहाबी अलीअ जा हुबदार ही जमियत उलमा इस्लाम वारा। चो अली असां जो हवाली असां जंहिं वटि क़ुर आहे उन वटि अली आहे न, जंहिं वटि अली आहे उन वटि क़ुर आहे न। मां त ईअं चवंदो आहियां जंहिं वटि ॾाढ़ी आहे उन वटि अली, जंहिं वटि अली उन वटि ॾाढ़ी, जंहिं वटि पटको उन वटि अली, जंहिं वटि अली उन वटि पटको, जंहिं वटि मस्जिद उन वटि अली, जंहिं वटि अली उन वटि मस्जिद, जंहिं वटि क़ुरान उन वटि अली, जंहिं वटि अली उन वटि क़ुरान, जंहिं वटि निमाज़ उन वटि अली, जंहिं वटि अली उन वटि निमाज़, जंहिं वटि महिमान जी ख़िदमत उन वटि अली, जंहिं वटि अली आहे त उहे महिमान नवाज़ अथई। अल ख़िदमत लिज़ हजरत अली फरमाए तो मुझे दरवाजे ते मेहमान अचन मां अली उनजी ख़िदमत कयां। अल्लाह अल्लाह ओ अली मां त ईअं चवंदो आहियां जंहिं वटि ॾाढ़ी आहे उन वटि अली आहे। चओ अली असांजो, असां अलीअ जा। सोन मां उन अलीअ सां प्यार कयां जंहिं बचपन में 9 सालनि जी उमिरि में मदीने जे मीर जो कलमो पढ़ियो, साईं जो भॼंदो आयो। साईं जन जन नुबुवत जो ऐलान कयो न, 4 शख़्सनि पहिरियां पहिरियां ईमान आणण वारा घणा पोढ़नि में वॾी उमिरि में सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला, औरतुनि में अम्मा खदीजा, गुलामनि में हज़रत सईद रज़ी अल्लाह ताला अन्हु, ऐं मासूम बच्चन में मुंहिंजो सुहिणो अली। भॼंदो आयो बाबा मोहम्मद मुस्तफ़ा नुबुवत जो ऐलान कया मां नबी करे मञासि। ख्वाजा अबू तालिब चयसि पुट तुंहिंजी मर्ज़ी भली कलमो पढ़ेसि। पाक नबी इमामुल अंबिया जो कलमो पढ़ी मुंहिंजे साईं सां गार में गॾिजी निमाज़ पढ़ंदो हो, इबादत कंदो हो। हा जंहिंखे पढ़ायो बि मुंहिंजे मिठे मोहम्मद, तालीम बि ॾिनी मुंहिंजे मिठे मोहम्मद, वरी जॾहिं वॾो थियो त उनखे परणायो बि न था ॻाल्हायो। पाक नबी इमामुल अंबिया रहमतुल्लाह अलैहि नबी मुझे सोने नबी नमाज का बाद में पान फरमायूं पुट वेहो मस्जिद में नमाज जो टाइम आ। मस्जिद सोने फरमायो ऐ अली मुझो अली किथे साईं आने आने ॾिसी आयासीं अल्लाह जी इबादत में मशगूल हुयो। पाक नबी इमामुल अंबिया फरमायो वठी अचोस। अल्लाह फरमाए तो मुंहिंजा दिल पर अली के गोली ने अली तो के रोड ते नजर न ईंदो, अली तो के बाजार में नजर नहीं दो, अली तो के घर में नजर नहीं दो। अल्लाह मुझो अली किथे नजर ईंदो फरमाए तो तरा हम रुकन सुजदा। सोना अली के गोली दे अली ते या रुको में नजर ईंदो या अल्लाह जे आडो सजदे में नजर ईंदो। अल्लाह अल्लाह पाक नबी इमामुल अंबिया फरमायो वठी अचो। हजरत अली आयो पान फरमाया अली जी मुझा सोना अली किथे सही मां मस्जिद में हुम। पाक नबी इमामुल अंबिया फरमायो अली मां पंहिंजी न्याणी फातिमा तो के निकाह करे ॾियां थो। अबू बकर सिद्दीक उमर तुंहिंजे निकाह जा शाहिद अथई। हजरत अबू बकर सिद्दीक हजरत उमर साईं अबू बकर ऐं उमर चो अलीअ जे निकाह जा कदा ॻाल्हायो। अवा तव्हां पंहिंजे निकाह में दुश्मन खे वेहण ॾींदो? बाबा निकाह जो शायदि न चलो मजलिस में अची वेही, चलो मजलिस में वेह तभी तव्हां चओ तो बाबा हिन मां निकाह न पढ़ाईंदुसि, हे निकर न गॾु हा न। तूं एॾो ग़ैरती आहे पंहिंजे निकाह में पंहिंजे दुश्मन खे न छॾे। ऐं अलीअ जा अबू बकर उमर दुश्मन हा पोइ बि चई ठीकु आहे दुश्मन बि निकाह जा शाहिद सो बि शाहिद।
चो अबू बकर उमर चो अली सां प्यार करण वारा चो अली जो प्यार अबू बकर उमर सां हो अली जो प्यार अबू बकर उमर सां हो अल्लाह अकबर पाक नबी इमामुल अंबिया घर में आया मुझे साईं जी न्याणी जन्नत जे औरतुनि जी सरदार अम्मा फातिमा सुभान अल्लाह घर में पुट ओ पुट जी बाबा छाती करे अबा तनूर में मानी विधी तम पान फरमायूं हेडे आबा मानी सड़ी न वञे सोने फरमायो ओ मुझे न्याणी पुट फातिमा मानी सड़ी वञे मोहम्मद 5 मिनट लेट कंदो उम्मत 5 साल लेट करे छॾींदी मां तुंहिंजो निकाह पंहिंजे सौट अलीअ सां कयो अबू बकर सिद्दीक़ जी घरवारी ईंदी तोखे हार सिंगार कराए अलीअ जी कुहार बढ़ाए छॾींदई ॾाढा अल्लाहु अकबर अबू बकर सिद्दीक़ जी घरवारी आई अलीअ जी राणी अलीअ जी कुंवार खे सिंगारण जे लाइ एॾो रिश्तो आहे उन्हनि जो पाण में एॾो सहाबा अहल बैत जो पाण में रिश्तो आहे रिश्तेदारी आहे साईं फरमायो अली जी मुंहिंजा सोना अथई कुझु हज़रत अली बहादुर एॾो हो जो ओलह खां तलवार खणी त ओभर खां माउ पुट न ॼणियो आहे जो मौला अलीअ जे मुक़ाबले में अचे मन कुंत मौला फहाज़ा अली मौला मदीने वारे साईं फरमाए जंहिंजी अलीअ सां मोहब्बत आहे मां मोहम्मद जो उन सां प्यार आहे अली ख़ुदा जो कसम आहे नबी साईं फरमायो जेको अलीअ सां प्यार करे चो अलीअ सां जो मौला है मौला जी माना दोस्त चओ न सुभान अल्लाह नबी साईं फरमाए जेको अलीअ सां प्यार कंदो मां मोहम्मद उन सां प्यार कंदो अल्लाहु अकबर साईं फरमायो वञ अली अथई कुझु थी ॿियो कुझु कोन्हे सिरिया या शायदि तलवार आहे पाण फरमाए वञ मदीने जी बाज़ार में खपाए त कपिड़ा बपड़ा वठी आ का मिठाई बिठाई त तुंहिंजो निकाह पढ़ो न पाक नबी इमामुल अंबिया जो न्याणो हज़रत अली मुर्तज़ा आज़रिया खणी करे मदीने जी बाज़ार में खपाइण जे लाइ तो वञे बहादुर वॾो आहे पर ग़रीब तमामु आहे ग़रीब हज़रत उस्मान मिलियो सखी उस्मान जे उस्मान जी सखावत ॿुधई अॻे असांजे मुर्शिद साईं जे ज़बान मुबारक मां कलमे वारो मुस्लमान सोने उस्मान पुछो अदा अली केने थो वञी चई यार नबी पंहिंजी न्याणी थो परणाए फातिमा जो निकाह मूंसां थो थिए वञा थो हीअ ज़रिया विकण जे लाइ सोनो उस्मान थो चवे घणे में खपाईंदे चवे थो साईं तूं जेका हिन जी क़ीमत कर हर उस्मान चवे थो न शइ तुंहिंजी आहे क़ीमत तूं कर हज़रत अली क़ीमत कई सोने उस्मान भी अली भी बाजार में हज़रत उस्मान भी बाजार में हेॾा सौदो वठी आया हज़रत उस्मान भी आयो ओ अबू बकर उमर जे गवाहीअ में हज़रत अली जो निकाह मदीने जे मीर पाण पढ़ियो हज़रत उस्मान उथी चवे थो अली मुबारक तई मोहम्मद करीम तोखे पंहिंजी न्याणी ॾिनी मां उस्मान तुंहिंजे निकाह जे ख़ुशीअ में मदीने जी बाज़ार मां मिठाई वठी आयो आहियां ये मिठाई भी विराया तो मां तोहफ़े में तोखे ज़रिया भी मोटाए थो ॾियां छो न जो पाण में वॾी मोहब्बत हुई हिते विड़ाए छॾिया आहिनि हे वॾो पीए थो न वॾो छा कूंडो न था ॻाल्हाए भंग नाही ॾही आहे पीअण जी बि वही आहे पीअण खां बाद में पोइ ख़बर नथी पए साईं अलाह रहम करे वो भी चे तो अबू बकर उमर हक़ ते नहा अल्लाह अकबर अबू बकर उमर हक़ ते नहा त पोइ अॼु दुनिया जो कहिड़ो हक़ ते नबी फरमाया हाज़ान सम वल बसर अबू बकर उमर पाण फरमाया ही अबू बकर उमर कन ऐं अखियूं अथव अबा जे इंसान जे जिस्म में कन न हुजनि त छा थींदो अखियूं न हुजसि त साईं फरमाए अबू बकर उमर मुझे दीन में न हुजन हाँ तो मुझी उम्मत हक़ बुधण का ॾिसण का अंधी बोड़ी हुजे अबू बकर उमर अखियूं कन तो अल्लाह अकबर
पाक नबी इमामुल अंबिया रहमतुल आलमीन नबी घर में आया उहा न्याणी अलीअ खे परणायो जेका न्याणी मदीने जे मीर ॾे ईंदी ही मुंहिंजो मिठो मुहम्मद थी बीह करे पंहिंजी न्याणीअ जो इस्तक़बाल कंदो हा वाह अली केॾो त तुंहिंजो शान नबी उहा न्याणी ॾिनई पाण फरमायूं अल फातिमा तु बिज़ातुम मिन्नी मां मुहम्मद करीम जे जिगर जो टुकड़ो अथव फातिमा ईंदी ही सोनो नबी उथी बीहंदा हा फरमाईंदा मरहबा मरहबा या बिनती मरहबा भली आईया ओ मुझी न्याणी भली आईया मिठो मुहम्मद थी भी करे पंहिंजी न्याणीअ जो इस्तक़बाल कंदो हो नबी पंहिंजी न्याणीअ खे चादर विछाए चवंदा अम्मा हिन चादर ते वेह छो त तुंहिंजी रब वॾी पौरत कई हो नबीअ खे न्याणी प्यारी ख़ुदा जो कसम आहे तोखे न्याणी थी ॼमे तुंहिंजे चेहरे में तमामु कावड़ थी अची वञे त न्याणी छो ॼमी मदीने जे मीर फरमायो न्याणी ॼमे पहिरियां पेट मां ख़ैर बदन भलो पेट वरी ॿी न्याणी ॼावस इन ॿिन्ही न्याणियुनि जी तरबियत बि कयई मदीने जे मीर फरमायो उन जो तरबियत करे भले घराणे मां शादी करायई इहो शख्स इमाम मोहम्मद जन्नत में गॾु हूंदासीं झखर जा मुसलमानो मुंहिंजे सोणे फरमायो लोगो माण्हू तव्हांखे पुटनि ॼमण जी बिशारत ॾींदा आहिनि मुबारक ॾींदा आहिनि ओ मुंहिंजा उम्मतियो मां मोहम्मद करीम तव्हांखे न्याणी ॼमण ते मुबारकूं ॾेई थो वञा दादा त चओ सुभान अल्लाह पाक नबी इमामुल अंबिया उहा न्याणी हज़रत अलीअ खे परणाई अल्लाहु अकबर उहा न्याणी शान ई मान वारी जेका जन्नत जे औरतुनि जी सरदार अवा साईं घर में हज़रत अलीअ खे न्याणी परणायूं हज़रत अलीअ जे घर में बच्चा ॼावा नबीअ पंहिंजी न्याणी उथियारी नबीअ न्याणी पंहिंजी हेरे ऐं अॼु अछो मथो थी वियो ॾंद भॼी पिया ॿिली या खीरी हा मुंहिंजो को मट शानी कोन्हे हिन को मट शानी कोन्हे को मथां खे लही अचनि मलाए करे असां मित्री चाढ़ी कनि पंहिंजा थोरी वणंदा हे गॾो गारो वाईंदो आहे ग़रीब आहे मिसकीन आहे मां आसुदो आहियां अल्लाहु अकबर पाक नबी इमामुल अंबिया अली गरीब हो नबीअ जो मित्र हो रिश्तेदार हो सौट हो मोहम्मद पंहिंजी न्याणी परणायस पर अलीअ जे निकाह जा शाहिद अबू बकर उमर था घर में जावा बच्चा रे जखर में को बच्चो ॼमंदो आहे न हितां जो मौलवी कन में आज़ान ईंदो आहे तकबीर सोने अलीअ जे घर में बच्चा ॼावा मिठो मोहम्मद पाण थो घर में अचे अली मुबारक अथई साईं बच्चा मुंहिंजा तुंहिंजा बि तव्हांखे मुबारक साईं जन कन में आज़ान बि ॾिनी हिन कन में तकबीर ऐं लुआ मुबारक कढी इमाम हसन जे वात में विधऊं खारक चॿारे विधऊं पाण फरमायूं हिन जो नालो छा रखियो अथई चईसीं तव्हांखे ख़बर आहे त मां अलीअ खे जंग सां ॾाढो शौक़ु आहे जिहाद सां मां हिन जो नालो हरब रखियो आहे नबी फरमायो न हिन जो नालो मां मोहम्मद चूंडियो आहे साईं फातिमा चए थी बाबा बच्चा तव्हांजा आहिनि जेको तव्हां नालो रखियो मदीने जे मीर फरमाए मां मोहम्मद हिन जो नालो हसन थो रखां वरी ॿिए साल ॿियो जाओ वरी सोने नबी हुन जा नाला वरी हुन जो नालो रखियो हुसैन छो अली शान वारो आहे अलीअ जा बच्चा बि अल्लाह अकबर चो अली बहादुर आहे अली असांखे ॾिसी जो मलंग कपिड़नि ते कारो रंग तलाश और त खीसे में भंग इहो चवंदो आहे मुला अलीअ खे न मञींदा आहिनि अदा तुंहिंजो इहा सोच ग़लति आहे असां अलीअ खे मञींदा अली बहादुर आहे चओ अली आहे या न खैबर जो हिकिड़ो किलो फतह नथो थिए साईं फरमायो वञो सुभाणे अचो हुन जवान जे हथ में झंडो ॾींदुमि जंहिंजे हथां अलाह खैबर जी जंग फतह फरमाईंदो सुबुह थी सभु आया
सोनो अली ना आयो मदीने जे मीर हेॾे भी ॾिठो हेॾे भी ॾिठो सोनो अली ना आयो नज़र पाण फरमायो आहे ना अली किथे मुंहिंजो अली साहबा चवंदा साईं यस्तकी आई नई अलीअ जूं अखियूं थी पयूं आहिनि पाण फरमायो वठी अचो वठी आयो अल्लाह अल्लाह सोनो अली शेरे जली अचनि त हुनजे चेहरे ते कपिड़ो पियो सिज जी रोशनी सोने फरमायो या अली जी मुंहिंजा सोना छा थियो अथई सोना अखियूं थी पयूं आहिनि मदीने जे मीर आमिना जे लाल इमाम अंबिया पंहिंजी लौ मुबारक कढी करे हज़रत अली साईं जे अखियुनि में लॻाई सोनो अली तो फरमाए जीअं जो मदीने जे मीर आमिना जे लाल इमाम अंबिया जी लिब मुबारक लॻंदी वई ॼणो अखियुनि में सूर हुयो ई कोन अल्लाह साईं जन पंहिंजी लोहा मुबारक कढी करे हज़रत अली साईं जी अखियुनि मुबारकनि खे लॻाई अबा वो जेके असांखे ॾिसी नारो हणंदा आहिनि इहे चवंदा आहिनि हे अलीअ खे न मञींदा आहिनि असां अलीअ खे मञींदा आहियूं पर हुननि असांजो जहिड़ो इन ते आहे हो था चवनि अली मुश्किल कुशा आहे असां चवंदा आहियूं मुश्किल कुशा केरु आहे हाजत रवा केरु आहे जेको मुश्किल कुशा हूंदो आहे हुनखे निंड सोनो अली निंड कंदो हो सोनो अली निंड कंदो हो अल्लाह निंड खां पाक सोने अलीअ खे चओ न घरवारी ही अल्लाह घरवारनि खां पाक सोने अलीअ खे पुट हुया अल्लाह पुटनि खां पाक सोने अलीअ खे न्याणियूं हुयूं अल्लाह न्याणनि खां पाक सोनो अली खाईंदो हो अल्लाह खाइण खां पाक चओ न अली घुरंदो हो रब ॾींदो हो पर मैं सोना चओ कुल हो अल्लाह अहद अल्लाह समद लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद सोना चओ ऐलान कर चओ अल्लाह अकेलो मुल्क हलाइण में अकेलो ठाराइण में अकेलो अल्लाह समद बेनियाज़ा लम यलिद वलम यूलद न कंहिं मां ॼाओ आहे न कंहिंखे ॼणियो अथई वलम यकुल लहू कुफुवन अहद अल्लाह जो को मिट माइट कोन्हे अल्लाह अकेलो चओ त अली मखलूक अल्लाह खालिक तो अली मुश्किल कुशा न आहे जो मुश्किल कुशा ज़ात मुंहिंजे अल्लाह जी आहे बस इन ते साईं जन फरमायो अलीअ जो शान वॾो साईं जन फरमायो अली ये तलवार वठ हज़रत अली मुर्तज़ा शेर खुदा रज़ी अल्लाह ताला अन्हु तलवार वरती खैबर जे किले में हिकिड़ो किलो रहेलो ॿिया फतह थी हिकिड़ो हज़रत अली साईं जो आयो खैबर जे किले में ॾिठई हिकिड़ो कद नंढड़ो अथसि मरब नालो अथसि सॾे थो अचो मुस्लमानो मुंहिंजे मुक़ाबले में केरु ईंदो मुंहिंजी मां मुंहिंजो नालो मरब रखियो आहे अचे को मुक़ाबले में हज़रत अली शेर जली हैदर शेर बबर हथ में तलवार खणी साम्हूं बीठो ॾिसी करे चए थो अरब जा शहज़ादा नालो छा अथई ॾाढो सुहिणो चो अली सुहिणो न था ॻाल्हायो चो अलीअ खे ॾाढ़ी चो अली नशे खां परे हो अली मस्जिद में हो मकान में न अली अल्लाह जी निमाज़ पढ़ंदो हो ॾिसी चवे थो अरब जा शहज़ादा मोटी वञ मुंहिंजे मुक़ाबले में न अचो मां वॾो बहादुर आहियां मुंहिंजे हथ में जेका तलवार आहे न अलाए केतिरनि जूं मुंडियूं लहे छॾई मोट हज़रत अली साईं फरमायो मोटंदुमि न अरब जूं मायूं खिलायां तोसां मुक़ाबिलो करिणो आहे अरब जूं मायूं खिलायां पाण ते चई तोखे ख़बर न आहे त मुंहिंजी मां मुंहिंजो नालो मरहब रखियो आहे मां मरहब आहे मां वॾो बहादुर आहियां सोने अली शेरे जली फरमायो मां तुंहिंजे नाले सां बदल न आहियां ख़बर पवंदी बहादुरीअ जी जेकॾहिं चवे थो मुंहिंजी मां मुंहिंजो नालो मरहब रखियो आहे त हेॾे तवजो कर मुंहिंजे बाबो मुंहिंजो नालो अली हैदर करार रखियो आहे हैदर हैदर जखर जा मुसलमानो हैदर जी माना चीटो सी
अली चवे तो मुकाबलो थींदो हुन तलवार हलाई अली साईं हुन जी तलवार जो मुकाबलो कयो चो अली जो उस्ताद मुझो मिठू मोहम्मद जंहिंखे तरबियत भी मुझे साईं ॾिनी पढ़ायो भी मुझे साईं परणायो भी मुझे साईं अली हुन जी तलवार को संगियो हज़रत अली से फरमाए तो हाणे मुझो वारो आहे चई साईं हा हज़रत अली साईं अॻ में चवेसि तो मरब कलमो पढ़ो कलमे पढ़ण सां वॾो फ़ाइदो थींदी कलमो पढ़ कलमो न पढ़ंदुसि हज़रत अली से फरमाइस कलमो न पढ़ंदे चई न कलमो न पढ़ हज़रत अली से फरमाइस वो किले वारो हा सॾो कई किले वारनि खे चए थो पंहिंजे शहज़ादे खे चइजो त होशियार थी बीहे मथां चवे त अरब जे शहज़ादे असांखे माना ॿुधाई कोन ओचितो खणी तलवार हलाई अचे थी तलवार अल्लाह अकबर हज़रत अली से नारो हयो नारो कहिड़ो नारे इहो हिकिड़ो हणी उथी हज़रत अली साईं जेको ख़ैबर में किलो आहे विच में उथी को नारो था हणी फकब्बिरहु तकबीरा फकब्बिरहु तकबीरा अल्लाह अकबर जो नारो नारो अल्लाह अकबर जो नारो करे ठका जो तलवार कढाई अल्लाह वारो जे दो हैदर बहादुर हकल कई कोट खैबर जे अगिया चौधारी चिमकार थी वही हुई अली जी जुल्फकार ठका जो तलवार कढाई मरबरी मुंडी हली वही चौ किलो फता थी वो अल्लाह अकबर जे नारे सां अइया ॾाढा चो सुभान अल्लाह अइया गॾिजी चो न सुभान अल्लाह हज़रत अली साईं आयो न किले जे दरवाजे ते भी ठका जो लत कढाई ताक हलियो वियो ताक ताक किलो फता थियो ब माण्हू आया चई अली लत सां ओछलियो असां ब खणी हेॾे रखूंसि हा अली लत हई असां ब माण्हू अदा तूं न वटि खणी न सघिया वस कयूं चई ॿ ॿिया बि अचो 4 न खणी सघिया चई असां 4 हूं 4 ॿिया बि अचो 8 न खणी सघिया चई 8 असां 8 ॿिया बि अचो 16 आख़िरकार 40 माण्हुनि उन हिक ताक खे खणी हेॾे रखियो जंहिंखे मुंहिंजे मौला अली हिक लत सां उॾाए छॾियो मञोसि था त बहादुर मञोसि था वो अबू बकर ज़ोरीअ खसे अरे बाबा हे चई ज़ोरीअ अरे नबी साईं जो रोज़े में सोचे ज़ोरीअ अबू बकर उमर जी हुकूमत आई रखायूंसि ऐं उमर उन वरी उस्मान जी हुकूमत आई रखायूंसि ज़ोरीअ वो अली बहादुर न आहे न तॾहिं माना असां उन अलीअ खे न मञींदा हूं जेको अली बहादुर न आहे असां उन अली हसन ऐं हुसैन जे बाबे फातिमा जे घोट मदीने जे मीर जे बिरादर उन अली बहादुर खे मञींदा हूं जो ओलह खां तलवार खणे ओभर खां पुट माउ न ॼणियो आहे जो मौला अलीअ जे मुक़ाबले में अचे जेकॾहिं चवंदे त न ज़ोरीअ ज़ोरीअ त पोइ अलीअ जी बहादुरी जो तो इनकारी आहे असां अलीअ जी बहादुरी जा इकरारी अली बहादुर जो अली अल्लाह अकबर खुदा जो कसम हजरत अली मुर्तजा शेर खुदा रज़ी अल्लाह तआला अन्हु के सुनो अबू बकर सिद्दीक चवे तो अदा अली मां जने वफात करे वञा मूंखे गुस्ल तूं जार जाए मूंखे गुस्ल तूं जार जाए ऐं मुंहिंजे जनाज़े खे खणी हल जाए मिठे मोहम्मद करीम जे दरवाज़े ते उते चइजांइ साईं अबू बकर सिद्दीक आयो इजाज़त घुरे अंदरां इजाज़त मिले त मुंहिंजो जनाज़ो मुंहिंजो लाश उते दफ़नाए जो न तन बेंद अल्लाह अल्लाह हजरत अली चवे सो अबू बकर मां गुस्ल छो जाराया हजरत अबू बकर चवे सो मिठे मोहम्मद करीम के अली तू पांजन हाथन सां तल जारायो हो गुस्ल तो जारियो हो अबू बकर सिद्दीक जी दिल भी एदी चाहे जेके हाथ मदीने जे मीर जे पाक जिस्म ते लगान हुए हथ मां अबू बकर सिद्दीक जे जिस्म ते भी लगन गुस्ल जारे नबी जे दरवाजे ते खड़े साईं अबू बकर आयो आ हजरत अली उन वसियत जे मुताबिक चवे तो
अंदर आवाज आयो, दरवाजो खुली, आवाज आयो तो अचे दोस्त जे इंतजार में दोस्त वेठो आ। डाडा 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 अबू बकर सिद्दीक नबी सां गड, अब उमर साईं नबी सां गड। अली के तू बहादुर किए तो चे तो बहादुर ना है, होनो चे तो बहादुर आ। जोरिए वया अंदर वनी जोरिए सुता जोरिए अब आज के जोरिए ते हिरियल न असा को जोर हन। अली को जने जोर थिया त जन्नत में भी जोरी हले भी न उनके केर कढदो। हां अली का भी जोर थिया अकुला चोहरन जी पान में मोहब्बत है। करे करे फितन दे लिखियो पे होंदो तो अली जी जिंदगी मुनाफिक जो मौत नथा गलाए आहे न। असा के चवंदा त ये मुनाफिक न अली जी जिंदगी न जलाए, अली जी जिंदगी मौत आ। मां चवंदो अल्लाह जो लिखियो तो हुआ कई अली जी जिंदगी मुनाफिक जो मौत। छो त अली अबू बकर सिद्दीक जे पोया 2.5 साल नमाज पढ़ी तो अली जी जिंदगी मुनाफिक जो मौत। अबू बकर उमर के अली निकाह जा शाहिद ओ कबूल कया जो अली जी जिंदगी मुनाफिक जो मौत। उमर जे पोया 10 साल नमाज पढ़ी जो अली जी जिंदगी मुनाफिक जो मौत। उस्मान जे पोया 12 साल नमाज पढ़ी अली जी जिंदगी मुनाफिक जो मौत। हाओ हसन हुसैन जो निकाह मुझे उमर पढ़ो केड़ो उमर सब सहाबी मुरीद पर जो उमर मिथे मोहम्मद करीम जी मुराद सब सहाबी पाण आया। नबी दुआ घुरी अल्लाह मुझो इस्लाम गरीब रबैन गरीब के ताकत दे। ब मानू मक्के में रानी था, एक जो नालो अमर तई त बे जो उमर थई, इन बिनी मा एकड़ो मुके दे। नबी शाम जो दुआ घुरी अल्लाह सुबह जो उमर तो अचे हाथ में तलवारो घड़िया होना इरादा बयान। आओ चो जने अबू जल मक्के में घूमे पे रब के न पे वणे पर उमर नबी उमर घूमे पे चो रब के वणे पयो तलवार खणी इरादा बया करे निकतो रब के वणे तो रब फरमायो उमर हल त तुजा इरादा बया पर मां रब जे कागज में गाल भी लिखी पई। साहबी चंदा या रसूल अल्लाह उमर तो अचे पान फरमाए पुट उमर ना है मदीने जे मीर फरमायो उमर ना है। साहबा चंदा या रसूल अल्लाह सही उमर हाथ में तलवार उगड़ी अल्लाह अल्लाह ओ चक्कर जा गैरतमंद मुसलमानो मदीने जे मीर फरमायो पुट उमर ना है मां मोहम्मद करीम जी दुआ जो जवाब थो अचे। अल्लाह अकबर। नबी फरमायो उमर ना है हुजूर जी दुआ, हुजूर जी दुआ या अबू जहल दे या उमर दे या अमर दे या उमर जो उमर जे हक में अल्लाह अल्लाह दुआ कबूल कई जो अल्लाह चूंडे चूंडे उमर हक वारो मोहम्मद के दिनो न तो गलाई। अल्लाह अकबर। ईरान फतह थियो न, ईरान जे शहनशाह जो बनियानु अम्मा बीवी शहरबानू अम्मा बीवी कसबानू आयूं माले गनीमत में। अल्लाह हो पे मानू पे चवन तो उमर पंजन पुटन के पढ़ाई याद हो नहीं वही दरबार आ। हजरत उमर साईं हेडे भी तके तो हेडे भी तके तो उमर साईं जो पुट वेठो उठी बीठो अबा शायद मुखे दा गोलो। हजरत उमर फरमायो तो के न तो गोल्या अबा के के दा गोलो सोने उमर चयो मां शहजादा तो गोल्या तो सुभान अल्लाह। शहजादा नबी जो सहरो मुराद पैगंबर चले तू मां शहजादा दो गोलिया हजरत उमर जो पुट दो चए अबा इन वक्त मुका शहजादो वधीक केर अमीरुल मोमिनीन मक्को फतह थियो। आओ बाबा ही सजो मदीनो ही मक्को ही ईरान ही बैतुल मुकद्दस अबान जो तू शहनशाह बादशाह 22 लख मुरब्बा ज़मीन इस्लाम जी ममलक जो हुक्मरान मुका वधीक ॿियो केर शहजादो। हजरत उमर दो चवेस ओ मुंहिंजा पुट ये शहजादी वारा ख्याल दिल मां कढी छॾ शहजादो तू नाई अबा बाकी शहजादा केरन अल्लाह अल्लाह। हजरत उमर दो चवे मां उन शहजादन के दो गोलिया जेके मदीने जे मीर कुलन जी सवारी कई। अदाली अदाली जी जी अदा उमर पंजन पुटन जो निकाह पढ़ तो मां उमर शाहिद तो थियो। हजरत अली साईं जवाब कहिड़ो अदा
मोहम्मद जे मुसल्ले दे तव्हां वेठाओ नबी जो मुसल्लो तव्हां निकाह पढ़ो मां अली पान शाहिद दो थिया जो उमर हसन हुसैन जो निकाह पढ़ो जो अली जी जिंदगी जो मुनाफिक जो मौत आया नहीं पुटन जो निकाह उमर का पढ़ाई पांजी घरवारी जो जनाज़ो साइण फातिमा मदीने जी मीर जी न्याणी अली जी रानी हसन हुसैन जी अमर जन्नत जी औरतुनि जी सरदार खुदा जो कसम हाओ उन जो जनाज़ो सोहणे अबू बकर सिद्दीक पढ़ायो आ जो अली जी जिंदगी मुनाफिक जो मौत अली असां अली जा अली बहादुर असां अली के मञींदा माण्हू जे सिन में इहा ॻाल्हि होॾाई वई आहे मौला अली जा दुश्मन हन अन नज़र इला वजह अली इबादतिन नबी फरमायो अली जो चेहरो ॾिसण इबादत हां पाण फरमायूं हजरत अली जो बहादुर हो हजरत अली मेहमान नवाज हो हजरत अली फरमाए सोना मां अली के दुनिया में टे शयूं ॾाढियूं वणंदियूं अथई अल ख़िदमतु लिज़ईफ़ व सौम फि सईफ़ व ज़र्ब बि सईफ़ सोना हिकु ॻाल्हि इहा वणंदी आहे त अलीअ जे दर ते महिमान अचे अली उन जी ख़िदमत करे सोना ॿी ॻाल्हि मूंखे इहा वणंदी आहे पाण फरमायूं कहिड़ी चई गर्मी जा ॾियारा हुजनि मां अलीअ खे वात ते रोज़ो हुजे छो अली रोज़ा आहे तो चाली टी ॻाल्हि इहा वणंदी आहे त हथ में तलवार हुजे अली अल्लाह जे रस्ते में जिहाद कंदो वञे कंदव हज़रत अली साईं जे चवण ते हलंदव हाँ अली भी शान वारो जो अली जो घरानो भी अली जा बचड़ा भी मोहम्मद मुस्तफा के अल्लाह पाक हर शइ चूंडे ॾिनी चओ त नबीअ खे पाण चूंडियई नबीअ जे ॼमण जो ॾींहुं चूंडियई सूमर जो ॾींहुं खुदा जो कसम मोहम्मद मुस्तफा जे ॼमण जो महीनो चूंडी रबियुल अव्वल नबीअ जे ॼमण जी जाइ मको पाक चूंडियई अबो चूंडियई अम्मा चूंडियई कौम चूंडियई कबीलो चूंडियई मिठे मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो नालो मुबारक चूंडियई पाण रखियो हुयई तोखे पुट जमदा हन मुबारकूं पो मिलंदियूं थई अम्मा आमना जे पेट में मुझो मिठो मोहम्मद आयो अम्मा फरमाई थी अग में ही मुबारकूं थियूं मिलन बुशरा लक या आमिना व इन्नकी कद हमलत बिसय्यिदिल अव्वलीन वल आखिरीन आमिना बीबी मुबारक हुजनी तुझे पेट में को मामूली बच्चो कोने अगरे पोयन जो सरदार ओ बीबी आमिना ओ अम्मा आमिना यो पुट जमई त नालो रखजस मोहम्मद चो मोहम्मद भी अल्लाह पान चूंडियो अम्मा भी चूंडई अबो भी चूंडई चो मिठे मोहम्मद करीम के सहरा भी चूंडे नहीं चो न्याणा भी चूंडे नहीं मिठे मोहम्मद करीम के सहाबा भी चूंडे नहीं चो मोहम्मद करीम के घरवारियों भी चूंडे नहीं चो मोहम्मद करीम के जो डोटरा भी चूंडे नहीं हसन हुसैन शहजादा जन्नत जे जवाननि जा सरदार हुसैन मिन्नी व अना मिनल हुसैन जंहिंजो लक़ब सय्यदा शबाब अहल जन्नह अल हसन वल हुसैन जन्नत जे जवाननि जा सरदार मुंहिंजो हसन ऐं हुसैन कंदो अलीअ सां प्यार चो अलीअ सां जो हज़रत अली मुर्तज़ा शेर खुदा रज़ी अल्लाह तआला अन्हु जा बच्चा भी चो शान वारा जे जे करबो बला जे रेखसार ज़मीन ते ओ चखर वारो हे कुरान ये ना आयो थई हे कुरान ये ना आयो थई ने जो कदर कजाए मता जे मौलवी जी पढ़ी ता वजन बस ई आयो आ मदीने में बस कोई इंजणो खणी आया ने जहाज में ना रत जा दरिया पार करे आयो थई खुदा जी ज़ात जो कसम हिन कुरान ते बदर में कूदर घुसजी आ हिन कुरान में ओद में मदीने जे मीर जो ॾंद मुबारक शहीद थियो हिन कुरान ते नबी जो चाचो सय्यदु शुहदाए हमज़ा नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो चाचो असदुल्लाह व असदु रसूलिही हमज़ा ओ मुझे सैयद जो शेर अल्लाह जो शेर नबी जो चाचो 17 टुकड़ा जंजो लाश लगो पियो कन भी कटिया पिया चप भी कटिया पिया हन नक भी कटियो पियो हिन कुरान ते नबी जो चाचो शहीद हिन कुरान ते
करबो भला जे रेज़ान ज़मीन ते नज़र विझो खुदा जो कसम शहज़ादा इन कुरान ते इमाम अली अकबर एड़ो सोहणो हो जेड़ो मदीने जो मीर मुठड़ो मिठड़ो मोहम्मद रबी पान सोहणो आ इमाम अली अकबर इए खिलंदो हो जी मिठो मोहम्मद करीम पान मुरकंदा हा इमाम अली अकबर घुमंदो वियो हो जी मिठो मोहम्मद रबी पान घुमंदो हो ई सहन महीने जो शहजादो इमाम अली असगर हिनते इमाम हुसैन पांजी जान जो नजरानो ॾिनो औलाद वञे बच्चा वञनि जान वञे मानी न मिले त न मिले पानी न मिले त न मिले पर नाने मोहम्मद वारो कुरान नाने मोहम्मद जे उम्मत ताईं पहुची वञे इस्लाम पहुचे कुरान पहुचे कुरान जो कानून अचे कुरान जो नथा ॻाल्हायो हाँ हुसैन करबला जे मैदान में इन जे लाइ न आयो त मूंखे जन्नत मिले मौलाना जन्नत जे सरदारीअ जी पग मिठे मोहम्मद हुन वक़्तु पाराईअ चरे साईं फातिमा जे गोद में खीर पियो पिए हा सगीदा शबाब अहल जन्नत अल हसन वल हुसैन साईं भला दे ख़बर छो आयो चई त धरती भी अल्लाह जी आ त कानून भी अल्लाह जो हुजे धरती कंहिंजी आ हा धरती अल्लाह जी कानून अल्लाह जो कुरान जो कानून हले इमाम हुसैन करबो भला जे रेज़ान ज़मीन दी प्रोग्राम खणी निकतो हो औलाद वञे त वञे पर गैरुल्लाह जो सजदो न कजो मानी न मिले व त न मिले बच्चा वञनि व त वञनि पर रब जी निमाज़ न छॾिजो हो जान वञे औलाद वञे बच्चा वञनि पर चओ ज़ालिम हुक्मरान जी बैयत क़बूल न कजो इहो प्रोग्राम हे परचम नबवी यारा ही उलमा देवबंद हे जमियत उलमा इस्लाम जा जोध जवान कायदे जमियत मौलाना फजल रहमान दामत बरकातुहुम आलिया अल्लाह उन जी उम्र ऐं सेहत में बरकत फरमाए उन जे अगवाणीअ में उहो असांजो कायद ही परचम नबवी जेको बदर जे मैदान में सहाबा जत में झंडो हुयो हदीस में लिखियो पियो ही अम्मा आशा जो दो पट्टो ही बदर जे मैदान में ही उहो झंडो खणी करे हिन सरसमीन पाकिस्तान जी ते खणी निकिता हणी हंधो कंदासीं जानियूं ॾींदासीं बच्चा ॾींदासीं हाओ ख़ुदा जो कसम जान जी ज़रूरत पई त जान ॾींदासीं बच्चनि जी ज़रूरत पई त बच्चा बि क़ुर्बान कंदासीं माल क़ुर्बान कंदासीं हणी हंधु कंदासीं पर चओ न काइदे जमियत मौलाना फजल रहमान सां कुलो कुले में मिलाए उन जे अॻुवाणीअ में हिन जमियत उलमा इस्लाम जे परचम नबवी जे साए में रही करे चओ हिन मुल्क में चओ क़ुरान वारो कानून चओ निज़ाम मुस्तफ़ा नाफ़िज़ कराईंदासीं कंदो नथा ॻाल्हायो चो इंशाअल्लाह हाणे वोट अचनि वधा हाणे ईंदव सभु पुराणा अॻियां पोयां कुसूर सभु चवंदा हाणे बसि हीअ जो कंदा त तव्हां बि खीर लाइ वेहल वरी अदा ठीकु आहे वरी चढ़ंदा बाला कंदो ॾींदा अरे नालियूं न ठहियूं नौकरियूं न मिलियूं मरी वियासीं छा थियो कुझु बि न माण्हू खजी विया जहिड़ा जहिड़ा विया पेट में अलाए काॾे बाबा बसि हाणे असांखे न ॾिसो वरी हाणे आया आहियूं उन बुटे जी क़बर ॾे ॾिसजो होॾे ॾिसजो बाबा असांखे न ॾिसो असां कमी कोतां न ॾिसजो अल्लाहु अकबर तव्हां चओ था न त हिन मुल्क में इस्लाम जो कानून अचे चओ था नथा ॻाल्हायो चई मुला खटंदा ई कोन अचे वोट विञायूं होॾे थो वोट विञा चई होॾे थो वोट विञा चई आलमनि खे वोट ॾे थो इहो विञा चई नथो इहो तुंहिंजो बैंक बैलेंस अथई रब्बा तू ॾिसे थो मौलवी चढ़नि या न चढ़नि उहा तुंहिंजे हथ में हार या चाड़ रब्बा कामयाबी तुंहिंजे हथ में आहे पर मां पंहिंजे ज़मीर जो फ़ैसिलो थो ॾियां मुंहिंजो ज़मीर इहा ॻाल्हि चाहे थो त हिन मुल्क में कुरान जो कानून अचे इस्लाम जो कानून अचे मां हिन आलिम खे वोट ॾियां थो रब उहा त तुंहिंजी मर्ज़ी आहे ख़ुदा जो कसम आहे मां नंढे में नंढो अदना में आदना कारकुन जमियत उलमा इस्लाम जो नंढे में नंढो मुबल्लिग मुफ्ती न आहियां पर इहो चई थो वञां त क़यामत वारे ॾियारे जे करे अल्लाह रहम कई अथई वोट ते आलिमनि जे वोट ॾियण ते ख़ुदा जन्नत ॾींदो
चो इंशाअल्लाह उलमा खे वोट ॾींदासीं ॻाल्हाए ईअं न त हाणे ईंदव पोइ इहो नओं आयो न वरी 5 सालनि खां बाद में चई हलो त दुआ घुरी अचूं पोइ दुआ घुरण आयो हुनजी माई मरी वई ॿुधायोसि कोन हा इना लिल्लाहि व इना इलैहि ईअं न चईंदा बा छा थियुसि चई मरहूम ॾाढो भलो हा असांजी वॾी दोस्ती हुई कराची में गॾु रहंदासीं पोइ वरी ॾिसनि पिया हुन ॾे चई सची वॾा वास्ता त पासो हणी चई उथ त मोटल न खां हुनजी माई मरी वई आहे 5 सालनि खां पोइ तो दुआ घुरई अरे आलिम पोइ बि 5 वक़्त ज़रूर मस्जिद में मिलंदा चो इंशाअल्लाह आलिमनि सां साथ ॾींदासीं हा क़ाइदे जमियत मौलाना फज़ल रहमान ते कावड़जण वारो ख़ुदा जी ज़ात जो कसम इहो शेर न हुजे हा न असेंबली में त पोइ जखर में सरेआम तूं क़ुर कोन पढ़े हा अमरीका वारा पढ़णु कोन ॼणी हुनजी नज़र हिकु दिलेर फर्ज़ंदा मुजाहिदा गैरतमंद ख़ुदा जो कसम आहे जेको अखियूं अड़े वाइज़ कनि अब्दुल जब्बार खे रड़ियूं कनि सवलियूं आहिनि हा मदरसे में पढ़ण बि सवलो आहे तबलीग करण बि सवली आहे पर जेको असेंबली में वेही करे ज़ालिमनि सां अखियुनि में मिलाए करे हक़ जो कलमो चवणु ॾाढो ॾुखियो आहे जे इहो ॾुखियो कमु करे थो त असांजो क़ाइदे जमियत मौलाना फज़ल रहमान समझी वही इंशाअल्लाह जे हाने कामयाब थींदा त आलिम थींदा छो त मोमिन हिकु सोराख मां 2 दफ़ा न लंघमो आहे अगर मोमिन 2 दफ़ा तो आज़मायो आहे लेकिन पीपल खे आज़मायो अथई पर ख़ुदा जो कसम हाणे उलमा खे आज़माए उलमा खे वोट ॾे इंशाअल्लाह ये आलिम चढ़ी ईंदा इंशाअल्लाह अमन भी थींदो हक़ भी मिलंदा अमन थींदो आलिम आया हुक्मरान जेकॾहिं क़ुर वारो हूंदो त हुनजी बरकत भी थींदी इंशाअल्लाह तो आलिम आया त चओ अल्लाह महिरबानी बरकतूं कंदो न मां तव्हांखे अर्ज़ थो कयां चो इंशाअल्लाह अॼु खोड़ी तयारी कयो घर में वञो हाणे वरी ईंदा न ज़रूर ईंदा दर ते पर तव्हां मूं कहिड़ा मुजाहिदनि जेके पंहिंजे सुबुह सां सुभाणे न त ॿिए ॾियारे ज़रूर पंहिंजे घर ते पर्च में नबवी लॻाइनि उहे हथ करनि उहे जेके लॻाइनि जेके जमियत उलमा इस्लाम जो परचम लॻाइनि उथी बि ऐलान कयो क़ाइदे जमियत मौलाना फजल रहमान मुस्तक़बिल का हुक्मरान नारे तकबीर अल्लाह ताला जे इज्जत में बरकत फरमाए अल्लाह ताला मथा रहम फरमाए चो इंशाअल्लाह घर ते जने जमियत उलमा इस्लाम जो झंडो लगंदो त परे खां ये दिसी ये वडेरा ये सालम दिसी चवंदा बाबा हटी वञो परे थी वञो आलिमन जा झंडा लगी विया नबूवत परच में नबी लगी वियो इंशाअल्लाह हाणे चो आलिमन जी हुकूमत ईंदी जिंदगी बाकी मुलाकात बाकी वमा तौफीक इल्ला बिल्लाह।